चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। समारू, अरे समारू, ए बिहनिया बिहनिया ले भात साग ला रांध के मढ़ाए हंव, ए टूरा के ना खाए पिए के कुछू म ध्यान नइ राहय, दिन रात मोबाइलेच म गड़े रहिथे। कहाँ हे, चल तो देखंव ए गड़ौना ला। अउ एला पढ़े बर तो अढ़ो दे, कुला फटत रहिथे, नइ पढ़ंव अइसे कहिथे। सात पौने एक हफ्ता होगे नहाए नइ हे दाई, ए गर्मी के दिन अवइया हे, तभो ले एकर शादी पन ह नइ गे। काल लाइट के ना बइठारहूं ओकर, मिल तो ले ले। समारू, अरे समारू, कहाँ हस रे? दाई, दाई, मत खोज दाई मोला एती ओती, तैं बारी बखरी, मैं सुते हंव अकेल्ला चुपचाप ओढ़ के कथरी। ये आ दे, देख ले, किरानी तो अभी ले बिहनिया होगे, तभो ले लात के सुते हवय। अरे टूरा, चल रे, उठ। नहीं ना वो दाई, सुतन दे ना एक कनिक। वाह रे, सूरा गतर नहीं तो, टाइम ला देख ले, 12 बज गे, अभी नहीं उठे, चल उठ। नहीं वो दाई, बाहर कोती ल देख, अभी घाम तको नहीं होय, मैं नहीं उठंव। वाह रे टूरा, एक चटकन मारहूं ना, तैं का तोर ददा तको उठही, चल उठ। ए दाई, नहाए के बात झन कर वो दाई, मैं अब्बड़ जाड़ लगत, मैं नहीं नहावंव। सात, तैं एक हफ्ता होगे नहीं नहास, बोधिया कस बस्सावत हस, अभी नहीं नहावंव कहिथस, चल उठ, नहाबे। दाई, मैं नहा तो लेतेंव वो, फेर काली जोर बिहनिया कर ना पेपर म अउ टीवी म एक ठन समाचार सुनेंव वो, मोर होश उड़ गे वो। अरे, अइसे का खबर सुन रहे रे, तेन म तैं मरे जात हस? मरेच के खबर हरे वो। अई, का मरेच के खबर हे रे? मोहू ला सुना तो लेत बता। मैं दाई पेपर म पढ़े हंव, ठंड के मारे वा 15 झन के वा जान गे अइसे कहिके, एकर ले जिंदगी रही त हम गर्मी म तको नहा लेबो। भाड़ म जाए नहावई ह। ये ले, वाह रे टूरा, बहाना मारे बर तो तुहिल कहि दे। नहीं वो बहाना वहाना नहीं मारत हंव, एक बात ला सुन के मैं पतिया गेंव वो दाई। का बात ला पतिया गेस रे टूरा? कि भगवान के घर में देर है, अंधेर नहीं है, अइसे कहिके वो। वो कइसे रे लपरहा? भगवान से मैं प्रार्थना करेंव दाई, हमर गांव के तरिया के पानी ला ठंडा के दिन म ठंडा कर देबे, अइसे कहिके। तेकर सेती अभी एकदम कड़ा ठंडा ही थे वो तरिया के पानी, तेकर सेती मैं नहीं नहाएंव अभी। अच्छा, अइसे का? हाँ वो, फेर मैं भगवान से प्रार्थना करत हंव, अभी अब गर्मी के दिन अवइया हे, त हमर गांव तरिया के पानी ला तैं गरम रखबे भगवान, अइसे कहिके। त फेर देखबे दाई, गर्मी के दिन म कइसे मैं कूद कूद के डूब डूब के नहाहूं वो। धुर रे, किरहा नहीं तो, अपन के दाई के आगू म तैं लबारी मारत हवस। अब तैं सोच बे उठत हस कि मैं बतांव तोला अब मैं ह। रुक ना वो दाई, मोला आजकल वो भारी टेंशन हो गे हे वो। चुप रे, रात दिन कोट कोट ले कोटना भर खात हस भात अउ बासी ला, अउ टेंशन हो गे कहत हस, तोला का टेंशन हो गे रे? ले रहन दे दाई, अब तोला का बतांव वो, तोला बता दूं त तहन तोहू ल टेंशन हो जाही। अई, बता ना बेटा, तोला का चीज के टेंशन हवय रे? दाई, मोला ए बात के टेंशन हे वो, रात कन मैं सुते रहिथंव कथरी लोढ़ के, लेकिन कोन मेर ले कथरी ले हवा खुसरथे, ठंडा लगथे दाई, ए बात के मोला टेंशन हे वो। धुर रे, लफरहा नहीं तो लपर लपर मारत हस, आखिरी बार तोला पूछत हंव, तैं सोच बा जाबे नहाए बर धन नहीं तेन ला बता। हाँ, नहीं जांव वो। राह जले ले गड़ौना नहीं तो, तैं सुते रह, तोर मजा ल ना मैं अभी बतात हंव। राह ले ले किरहा नहीं तो। ये ले, ले। ए दई, ए दई, ए दई। अब ले कतका सुतबे त ले, सुते रह अब कथरी लोढ़े, कच्चा कच्चा। बिकट ठंडा हे, कट कट ले ओ दाई। हाँ, ओ दई, ए दई। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के।